आत्मपवित्रीकरणार्थं सकलदोषनिराकरणार्थं सर्वमलातिचारविशुद्ध्यर्थं सर्वशान्त्यर्थं शान्तिभक्तिकायोत्सर्ग करोम्यहम्। नमो हरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो वज्जायाणं नमो लोये सव्वसाहूणं। चत्तारि मङ्गलमरिहन्ता मङ्गलं सिद्धा मङ्गलं साहू मङ्गलं केवली पन्नत्तु धम्मो मङ्गलं। चत्तारि लोगुतमा अरिहन्ता लोगुतमा सिद्धा लोगुतमा साहू लोगुतमा केवली पन्नत्तु धम्मो लोगुतमा। चत्तारि शरणं पवज्जामि अरहन्ते शरणं पवज्जामि सिद्धे शरणं पवज्जामि साहू शरणं पवज्जामि केवली पन्नत्तं धम्मं शरणं पवज्जामि। रोमनादि सिद्ध महामन्त्र पूजन भक्ति प्रसादात् सर्वशान्तिर्भवतु स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं अर्हम् असि औसा अनाहति विद्याये नमो अरहन्ताणं रोम सर्वशान्तिर्भवतु स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं अर्हम् वं मं हं सं तं पं वं वं मं मं हं हं सं सं तं तं पं पं झं झं ह्रीं ह्रीं क्षीं क्षीं द्रां द्रां द्रीं द्रीं नमो अर्हते भगवते स्वाहा। ओम ह्रीं श्री सिद्धचक्राधिपतये अष्टगुण समृद्धाय फट् स्वाहा। श्रीखण्डोद्भव कर्दमे सुरुचिरे कर्पूर्णचूर्णे मिते सम्मिश्रेरति गन्धिमिर्नदनदीकासारकूपादिभिः पातोऽपि परिपूरितेन कलशेर्नान्तस्थितेर्नात्मना शान्त्यर्थं महाशान्तिमन्त्रपठनेर्देवं जिनं स्नापये। ओम कर्पूरकाश्मीरा गुरुमलयजादिक्षुद्रव्यामिष्टे निर्निक्तस्वर्णरेणुयमान कंजकिञ्जल्क पुञ्जपिञ्जरितेर्विजितविलसद्विलासिनि विलोललोचन नीलनीरज जलद परिपूरितेः परिपूरित सकलजगद्घ्राणविवरबन्धुरसौगन्धेः अन्धीकृतालिभिरभिष्टुत हेमकुम्भ सन्धारित्यैर्विजितदिक्विपदगानगन्धै बन्धुप्रपुं भवप्रतां हतगादिबन्धं गन्धोर्दके जिनपतिं स्नपयामि शान्त्यै। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं अर्हं वं हं मं सं तं पं वं वं मं मं हं हं सं सं तं तं पं पं झं झं झ्वीं झ्वीं क्षीं क्षीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्राव्य द्राव्य नमो रते भगवते श्रीमते ओम ह्रीं क्लीं अर्हं। मुनियारिका श्रावक श्राविका चतुर्विध सकल संघस्य अस्माकं सर्वेषाम् उपस्थित जन समुदायस्य पापं खण्ड खण्ड हन हन दह दह पच पच पाचे पाचे कुट्ट कुट्ट शीघ्रं शीघ्रं अर्हं झं झ्वीं क्षीं हं सः झं वं वः पः क्षां क्षीं क्षूं क्षीं क्षैं क्षौं क्षौं क्षं क्षः क्षीं रां ह्रीं रूं रूं ह्रीं ह्रैं रौं रौं रं रः ह्रीं द्रां द्रां द्रीं द्रीं द्राव्य द्राव्य नमो रते भगवते श्रीमते ठ ठ ठ ठ। मुनियारिका श्रावक श्राविका चतुर्विध सकल संघस्य अस्माकं सर्वेषाम् उपस्थित जनसमुदायस्य श्रीरस्तु सिद्धिरस्तु वृद्धिरस्तु तुष्टिरस्तु पुष्टिरस्तु शान्तिरस्तु कान्तिरस्तु कल्याणमस्तु स्वाहा। मनः समाधिरस्तु दीर्घायुरस्तु। ओम ह्रीं अर्हं श्री नमो अर्हते अनन्तचतुष्टय प्रभवाय मोक्षलक्ष्मी वशंकराय नमः स्वाहा। ओम अर्हन् मुखकमल निवासिनी पापात्मक्षयंकरी श्रुत ज्ञानज्वाला सहस्र प्रज्वलिते सरस्वती तव भक्ति प्रसादात् मम पाप विनाशनं भवतु। क्षीं क्षीं क्षूं क्षौं क्षः क्षीरवर्धवले अमृत संभवे वं वं हुं हुं स्वाहा सरस्वती भक्ति प्रसादात् सुज्ञानं भवतु। ओम नमो भयवदो वड्डमानस्तिरि सहस्रचक्रं जलन्तं गच्छै आयासं पायालं भूयलोयाणं भूयालं जय वा विवा देवा थम्बणे रणङ्गणे रायङ्गणे वा थम्बणे वा मोहणे वा सवजीव सत्ताणम् अपराजितो भवतु मे रक्ष रक्ष स्वाहा। अनेन वर्धमान मन्त्रेण सर्वरक्षा भवतु। ओम क्षां क्षीं क्षूं क्षीं क्षैं क्षौं क्षौं क्षं क्षः नमो रते सर्वरक्ष रक्षं फट् स्वाहा सर्वरक्षा भवतु। ओम सहाय जिन प्रणमामि सया अमलो विमलो विरजो वरया कप्पतरु सर्वकामदुहा मम रक्ष सहा पुरु विज्ञानिः। ओम अट्ठेवय अट्ठसया अट्ठसहस्रायं अट्ठलक्ष अट्ठकोडियो रक्षन्तु मम शरीरं देवासुरपणमिया सिद्धा। ओम ह्रीं श्रीं अर्हं नमः स्वाहा स्वधा। ओम राम ह्रीं रूं रों रः असि औसा नमः एतन् मन्त्रप्रसादात् सर्वभूतव्यन्तरादि बाधा विनाशनं भवतु। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः। ओम नमो अर्हते सर्वरक्षरक्षं फट् स्वाहा। ओम राम ह्रीं रूं रों रः सर्वदिशागत विघ्न विनाशनं भवतु। ओम क्षां क्षीं क्षूं क्षौं क्षः सर्वदिशागत विघ्न विनाशनं भवतु। ओम निखिल भुवन भवन मंगल भूत जनपति स्नपन समय संप्राप्तावसर मभिनव कर्पूर काला गुरु कुमकुम हरिचंदनाद्यनेक सुगंधि बंधुरगंध द्रव्य संभार संबंध बंधुरमखिल दिगंतराले व्याप्त सौरभातिशय समाकृष्ट समद सामज कपोलतल विगलित मद मुदित मधुकर निकरारत परमेश्वर पवित्र तरगात्र स्पर्शन मात्र पवित्री भूत भगवदम गंधोदक धारा वर्षमशेष हर्ष निबंधनं भवतु। मुनियारिका श्रावक श्राविका चतुर्विध सकल संघस्य अस्माकं सर्वेषाम् उपस्थित जन समुदायस्य शान्तिं करोतु कान्तिमाविष्करोतु कल्याणं प्रादुकरोतु सौभाग्यं सन्तनोतु आरोग्यमातनोतु सम्पदः सम्पादयतु विपदमसादयतु यशो विकासयतु मनः प्रसादयतु आयुर्दीर्घयतु श्रियं श्लाघयतु शुद्धिं विशुद्धयतु बुद्धिं विवर्धयतु
श्रेयः पुष्णातु प्रत्यवायम् उष्णातु अनभिमतं निवारयतु मनोरथं परिपूरयतु परमोत्सवकारणमिदं परं मङ्गलमिदं परं पावनमिदं स्वस्त्यस्तु नः स्वस्त्यस्तु वः ह्रीं क्षीं हंसः असि औषः सर्वशान्तिं पुष्टिं च कुरु कुरु स्वाहा ओम नमो रते भगवते श्रीमते त्रैलोक्यनाथाय घातिकर्म विनाशनाय अष्टमहाप्रातिहार्य सहिताय चतुस्त्रिंशदतिशय समेताय अनंत दर्शन ज्ञान वीर सुखात्मकाय अष्टादश दोषरहिताय पंचमहाकल्याण संपूर्णाय नवकेवल लब्धि समन्विताय दश विशेषण संयुक्ताय देवादिदेवाय धर्मचक्राधीश्वराय धर्मोपदेशनकराय चरमवैरोचनाच्युत्तेन्द्र प्रभतीन्द्र शतेन मेरुगिरि शिखर शेखरीभूत पाण्डुकुशलातलेन गन्धोदक परिपूरितानेक विचित्रमणिमय मंगल कलशेरभिषिक्तिमिदानिहिमर्हं त्रैलोक्येश्वरमर्हत् परमेष्टीनभिषेचयामि रं झं ज्वीं क्षीं हंसः द्रां द्रीं अर्हन् ह्रीं क्लीं ब्लूं द्रां द्रीं द्रावय द्राव्य असि औषा सर्वशान्तिं कुरु कुरु स्वाहा ओम शीतोदक प्रदानेन शीतलो भगवान् प्रसीदन्तु शीताप पान्तु शिवमाङ्गल्यस्तु वः जन्मजरा मृत्युविनाशना जलं निरपामिति स्वाहा ओम गन्धोदक प्रदानेन अभिनन्दनो भगवान् प्रसीदन्तु गन्धः पान्तु शिवमाङ्गल्यस्तु शिवस्तु वः संसारतापविनाशनाय चन्दनं निरपामिति स्वाहा ओम अक्षतोदक प्रदानेन अनंतो भगवान् प्रसीदन्तु अक्षता पान्तु शिवमाङ्गल्यन्तु शिवस्तु वः अक्षयपद प्राप्तये अक्षतं निरपामिति स्वाहा ओम पुष्पोदक प्रदानेन पुष्पदन्तो भगवान् प्रसीदन्तु पुष्पाणि पान्तु शिवमाङ्गल्यन्तु श्रीमदस्तु वः काम्बाण विध्वंसनाय पुष्पं निरपामिति स्वाहा ओम नैवेद्य प्रदानेन नेमिनाथो भगवान् प्रसीदन्तु पीयूषपिण्डा पान्तु शिवमाङ्गल्यन्तु श्रीमस्तु वः क्षुधारोगविनाशनाय नैवेद्यं निरपामिति स्वाहा ओम दीप प्रदानेन चन्द्रप्रभो भगवान् प्रसीदन्तु कर्पूरमाणिक्यदीपा पान्तु शिवमाङ्गल्यन्तु श्रीमस्तु वः मोहान्धकार विनाशनाय दीपं निरपामिति स्वाहा ओम धूप प्रदानेन धर्मनाथो भगवान् प्रसीदन्तु गोलादि दशाङ्ग धूपा पान्तु शिवमाङ्गल्यन्तु श्रीमस्तु वः अष्टकर्म विध्वंसनाय धूपं निरपामिति स्वाहा ओम फल प्रदानेन पार्श्वनाथो भगवान् प्रसीदन्तु क्रमुकिनारिंग प्रतिफलानि पान्तु शिवमाङ्गल्यन्तु श्रीमस्तु वः मोक्षफल प्राप्ते फलं निरपामिति स्वाहा ओम अर्हन्त पान्तु वः सद्धर्म श्री बलायुरारोग्यैश्वर्याभिवृद्धिरस्तु वः सिद्धाः पान्तु वः हृदय निर्वाणं प्रयच्छन्तु वः आचार्याः पान्तु वः शीतल सौगन्ध्यमस्तु वः उपाध्यायाः पान्तु वः सोमनस्यं चास्तु वः सर्वसाधवः पान्तु वः अन्नदान तपो वीर्य विज्ञानमस्तु वः उदक चन्दन तण्डुल पुष्पके चरुसुदीप सुधूप फलार्घकै धवल मंगल गानर वाकुले जिनग्रहे जिननाथमहं यजे ओम ह्रीं श्री पंचपरमेष्टिभ्यो अर्घं निरपामिति स्वाहा ओम संप्रतिकाल श्रेयस्कर स्वर्गावतरण जन्माभिषेक परि निष्क्रमण केवल ज्ञान निर्वाण कल्याण विभूषित महाभ्युदयाः ओम वृषभनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् अष्टविधि कर्म विनाशनमस्तु वः ओम श्रीमद् अजितनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् अजय शक्तिर्भवतु वः ओम श्री संभवनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् अनेक गुण गणाश्चास्तु वः ओम श्री अभिनंदन स्वामिनः श्रीपाद प्रसादात् अभिमत फल प्रयच्छन्तु वः ओम सुमतिनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् अमृतं पवित्रं प्रयच्छन्तु वः ओम श्री पद्मप्रभु स्वामिनः श्रीपाद प्रसादात् दयां प्रयच्छन्तु वः ओम सुपार्श्वनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् कर्मक्षेश्चास्तु वः ओम श्री चंद्रप्रभु स्वामिनः श्रीपाद प्रसादात् चंद्रार्क तेजोस्तु वः ओम श्री पुष्पदंत स्वामिनः श्रीपाद प्रसादात् पुष्प सायकातिशोस्तु वः ओम श्री शीतलनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसाद अशुभ कर्म मल प्रक्षालनमस्तु वः ओम श्रेयांसिन स्वामिनः श्रीपाद प्रसादात् श्रेयस्करोस्तु वः ओम श्री वासुपूज्य स्वामिनः श्रीपाद प्रसादात् रत्नत्रयावासं करोस्तु वः ओम श्री विमलनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् सद्धर्म बुद्धिर्वे मांगल्यं चास्तु वः ओम अनंतनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् अनेक धन धान्याभिवृद्धि रक्षणमस्तु वः ओम श्री धर्मनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् शरण प्रचोस्तु वः ओम श्रीमद अर्हत परमेश्वर सर्वज्ञ परमेष्टि शांतिनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् शांति करोस्तु वः ओम श्री कुंथनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् तंत्राभिवृद्धिं करोस्तु वः ओम श्री अर्जुन स्वामिनः श्रीपाद प्रसादात् परम कल्याण परम परास्तु वः ओम श्री मल्लिनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् छल विमोचन करोस्तु वः ओम श्री मुनिसुरतनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् सम्यक् दर्शनं चास्तु वः ओम श्री नमीनाथ स्वामिनः श्रीपाद प्रसादात् सम्यक् ज्ञानं चास्तु वः ओम श्री अरिष्टनेमि स्वामिनः श्रीपाद प्रसादात् क्षयं चारित्रं ददास्तु वः ओम श्रीमत्पार्श भट्टारक स्वामिनः श्रीपाद प्रसादात् सर्वविघ्न विनाशनमस्तु वः ओम श्री वर्धमान स्वामिनः श्रीपाद प्रसादात् सम्यक् दर्शनाष्ट गुण विशिष्टं चास्तु वः ओम ह्रीं लोको द्योतनकराः अतीत काल संजाता निर्वाण सागर महासाधु विमल प्रभश्रीधर सुदत्तामल प्रबोधरांगिर सन्मति सिंधु कुसुमांजलि शिवगणोत्साह ज्ञानेश्वर परमेश्वर विमलेश्वर यशोधर कृष्णमति ज्ञानमति शुद्धमति श्रीभद्र अतिक्रांत शांतास्तेति चतुर्विंशति भूतकाल परम देव पूजन प्रसादात् सर्वशांतिर्भवतु ओम ह्रीं भविष्यत्कालाभ्युदय प्रभवाः महापद्मदेव सुरदेव सुपार्श्व स्वयंप्रभ सर्वात्मभूत देवपुत्र कुलपुत्र उदंक प्रोष्टिल जयकीर्ति मुनिसुव्रत अर निष्पाप विष्कषाय निर्मूल विपुल निर्मल चित्रगुप्त समाधिगुप्त स्वयंभू अनिवर्तक जय विमल देवपाल अनंतवीर्याश्चेति चतुर्विंशति भविष्यत्कालीन परमदेव पूजन भक्ति प्रसादात् सर्वशांतिर्भवतु ओम त्रिकालवर्ती परम धर्माभ्युदयाः सीमंदर युगमंदर बाहु सुबाहु सुजात स्वयंप्रभ वृषभानन अनंतवीर्य सुरप्रभ विशालकीर्ति वज्रधर चंद्रानन भद्रबाहु भुजंगम ईश्वर नेम प्रभ वीरसेन महाभद्र देवेश अजित
पूजित वीर्याश्चेति पंचविधे क्षेत्र विद्यमान विंशति परम देव पूजन भक्ति प्रसादात् सर्व शांतिर्भवतु तुष्टि पुष्टिश्च भवतु पूजिता भरताद्यश्चे भूपेन्द्रैर्भूरिपृथिवी चतुर्विधस्य संगस्य शान्तिं कुर्वन्तु शाश्वतीं विघ्नोगा प्रलयमयान्ति शाकिनी भूतपन्नगा विषम निर्विस्तां यान्ति स्त्रियमाने जिनेश्वर दुर्भिक्षादि महादोषा निवारण परंपरा कुर्वन्तु जगत शान्ति जिनशतमुनीश्वराः यत् संस्मरण मात्रेण विघ्ना नश्यन्ति मूलतः कुर्वन्तु जगत शान्ति जिनशतमुनीश्वराः शिवं लभते प्राणि यत्प्रसादतः कुर्वन्तु जगत शान्ति जिनशतमुनीश्वराः ओम वृषभादयो महावीरवर्धमान पर्यन्ताश्चतुर्विंशति तीर्थङ्कराः अरहन्तो भगवन्तः सर्वज्ञाः सर्वदर्शिनः सकलवीर्याः वीतरागद्वेषमोहाः स्त्रिलोकनाथाः स्त्रिलोकमहिताः स्त्रिलोकप्रद्योतनकराः जातिजरा मरण रोग विप्रमुक्ताः भव्यजनरत कमलवन संबोधनकराः अनेक गुणगणालङ्कृत दिव्यदेधराः पञ्चमहाकल्याणाष्टमहाप्रातिहार्य चतुस्त्रिंशदितशय विशेष सम्प्राप्ताः सुरासुरोगेन्द्र मुकुटतट घटित मणिगण किरण राग रंजित चारु चरणारविंद द्वंदाः नृपतिशत सहस्त्रालंकृत सार्वभौम राजाधिराज परमेश्वर सकल चक्रवर्ती बलदेव मंडलिक महामंडलिक महामात्य सेनानाथ श्रेष्ठी पुरोहितादि शिरस्करांजलि नमित करतल कमल मुकुलालंकृत पाद पद्मयुगलाः विद्याधर राज किरीट कोटि रुचिर रोचिक ग्रष्ट चंचत चरण कमलाः कुलिश नाल रजत मृणाल मंदार कर्णिकाराति कुलगिरि शिखरी शेखर गगन गमन मंदाकिनी महारद नदी नद सहस्र कमलवासिन्यादि सर्वाभरण भूषितांग सकल सुरसुंदरी वृंद वंदित चारु चरण युगल कमलाः देवादिदेवाः सशिष्य प्रतिशिष्यानुवर्गाः प्रसिद्धन्तु वः ओम परम निर्वाण मार्ग प्राप्ताः परम मांगल्य मुनियारिका श्रावक श्राविका चतुर्विध सकल संघस्य अस्माकं सर्वेषाम् उपस्थित जन समुदायस्य सद्धर्म सर्व कार्येष्वेहिका मुत्रके च सिद्धाः सिद्धिं प्रयच्छन्तु वः ओम आमौषधयः क्ष्वेलोषधयः जल्लोषधयः वीडौषधयः सर्वौषधयश्च वः प्रियन्ताम् ओम मति स्मृति संज्ञा चिंता विनिबोधिक ज्ञानिनश्च वः प्रियन्ताम् ओम कोष्ठ बुद्धि बीज बुद्धि पादानुसारिणी बुद्धि संविनिश्रुत समनाश्च वः प्रियन्ताम् ओम जलचारण जंघाचारण तंतुचारण भूमिचारण पुष्पचारण श्रेणीचारण पत्रचारण फलचारण चतुरंगलचारण आकाशचारणाश्च वः प्रियन्ताम् ओम मनोबली वचोबली कायबलिनश्च वः प्रियन्ताम् सुदामदुक्षीर सर्पीराश्राविक्षीण महान सावः प्रियन्ताम् ओम सप्तर्धि गुण संयुक्ताश्च वः प्रियन्ताम् ओम उग्र तपो दीप्त तपो महातपो घोर तपो अनुपम तपो महोग्र तपसश्च वः प्रियन्ताम् ओम अतिश्रुतावधि मनः पर्यय केवल ज्ञानिनश्च वः प्रियन्ताम् ओम ह्रीं अरं नमो अरहन्ताणं नमो जनानं राम ह्रीं रूं रों रः अप्रतिचक्रे फटविचक्राय झ्रों झ्रों स्वाहा रिद्धि मंत्र भक्ति प्रसादात् सर्वेषां शान्तिर्भवतु विशुचिका ज्वरादि रोग विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो ओहिजनानं परमोहिजनानं शिरो रोग विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो सव्वोहिजनानं अक्षिरोग विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो अनन्तोहिजनानं कर्णरोग विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो कुट्टबुद्धिनं बीजबुद्धिनं ममात्मनि विवेक ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो पादानुसारिणं परस्पर विरोध विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो संवीनसोदाराणं श्वासरोग विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो संयुबुद्धानं कवित्वं पाण्डित्यं च भवतु ओम ह्रीं अरं नमो पत्ते बुद्धानं प्रतिवादि विद्या विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो बोह्य बुद्धानं पूर्णसिद्ध ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो उजिमदीनं सर्वशान्तिर्भवतु ओम ह्रीं अरं नमो व्यूलमदीनं भविष्यति ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो दशपुवीणं सर्ववेदिनो भवतु ओम ह्रीं अरं नमो चौदशपुवीणं स्वसमय परसमयवेदिनो भवतु ओम ह्रीं अरं नमो अट्ठंग महानिमित्त कुशलानं जीवितमरणादि ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो वीड्डिपत्तानं कामितवस्तु प्राप्तिर्भवतु ओम ह्रीं अरं नमो विद्याहराणं उपदेश प्रदेश मात्र ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो चारणानं नष्ट पदार्थ चिंता ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो पन्न समणानं आयुषावसान ज्ञानं भवतु ओम ह्रीं अरं नमो आकाशगामिनं अंतरिक्ष गमनं भवतु ओम ह्रीं अरं नमो आसीविषाणं विद्वेष प्रतिहतं भवतु ओम ह्रीं अरं नमो दिट्ठिविषाणं स्थावर जंगम कृतविषुनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो उग्गतवाणं वचस्तम्भनं भवतु ओम ह्रीं अरं नमो दित्ततवाणं सेनास्तम्भनं भवतु ओम ह्रीं अरं नमो तत्ततवाणं अग्निस्तम्भनं भवतु ओम ह्रीं अरं नमो महातवाणं जलस्तम्भनं भवतु ओम ह्रीं अरं नमो घोरतवाणं विषरोगादि विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो घोरगुणानं दुष्यमग्राजादि भयविनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो घोरपरक्कमाणं लूताङ्गर्भान्तिकावली विनाशो भवतु ओम ह्रीं अरं नमो घोरगुणबम्बयारिणं भूतप्रेतादि भयविनाशो भवतु ओम ह्रीं अरं नमो आमोसहिपत्ताणं जन्मान्तरवैरभाविनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो खिल्लो सहिपत्ताणं सर्व अपमृत्युविनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो जल्लो सहिपत्ताणं अपस्मारं प्रलापनं चिन्ता विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो विप्पो सहिपत्ताणं गजमारि विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो सव्वो सहिपत्ताणं मनुष्यामरूपसर्ग विनाशनो भवतु ओम ह्रीं अरं नमो मणबलिनं ओम ह्रीं अरं नमो वचिबलिनं ओम ह्रीं अरं नमो कायबलिनं अपस्मारि गोजमारि विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो क्षीरसविनं अष्टादश कुष्ठगण्डमालादिक विनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो सप्पीसविनं समस्त शीतज्वरं विनाशनं भवतु ओम
ओम ह्रीं अरं नमो मुहुरसवीणं सर्वव्याधिविनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो अमीयसवीणं समस्त उपसर्गविनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो अक्षीणमहानसाणम् अक्षिणरिद्धिर्भवतु ओम ह्रीं अरं नमो वड्डमानानं राजपुरुषादि भयविनाशनं भवतु ओम ह्रीं अरं नमो सिद्धाजनानं सर्वकार्यसिद्धिर्भवतु ओम ह्रीं अरं नमो भयवदो महदी महावीर वड्डमान् बुद्धऋषीणं समाधिसुखं भवतु चतुष्षष्टि रिद्धि मंत्रपूजन भक्ति प्रसादात् चतुसंगानां सर्वशान्तिर्भवतु तुष्टि पुष्टिश्च भवतु धनधान्य समृद्धिर्भवतु रत्नत्रय प्राप्तिर्भवतु ओम यम वरुण कुबेर वासवश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम असुरनाग विद्युत् सुपर्णाग्नि वातस्तन्नितो दधि द्वीप दिक्कुमारादि दशविध भवन वासिकाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम अनंत वासुकी रक्षक कर्कोटक पद्म महापद्म शंखपाल कुलिश जय विजय महुरगाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम इंद्राग्नि यम निवृत वरुण वायु कुबेर ईशान धरणेन्द्र सोम देवता इति दशविधे सव प्रियन्तां प्रियन्ताम् ओम सुरासुरो रगेन्द्र चमर चारण सिद्धि विद्याधर किन्नर किंपुरुष गारुड़ गंधर्व यक्ष राक्षस भूत पिशाचाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम बुद्ध शुक्र बृहस्पति केंदु शनिश्चांगारक राहु केतु तारकादि महाग्रह ज्योतिष्क देवताश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम चमर वेरोचन धरणेन्द्र नंद भूतानंद वेणुदेव वेणुधारी पूर्ण विशिष्ट जलकांत जलप्रभ घोष महाघोष हरिशेण हरिकांतामित गत्यमित वाहन वेलांजन प्रभंजनाग्नि शिखाग्नि वाहनाश्चेति विंशति भवनेन्द्राश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम गीतरति गीतकांत सत्पुरुष महापुरुष स्वरूप प्रतिरूप घोष महाघोष पूर्णभद्र मणिभद्र पुष्पचूल महाचूल भीम महाभीम काल महाकाल स्थिति शूरशवंतरेन्द्राश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम नाभिराज चित शत्रु विजितारी स्वयंवर मेघरथ वरुणराज सुप्रतिष्ठा महासेन सुग्रीव दृढ़रथ विष्णुराज वसुपूज्य कृत शर्मा सिंहसेन भानुराज विश्वसेन सुरसेन सुदर्शन कुंभराज सुमित्र जय वर्मा समुद्र विजय अश्वसेन सिद्धार्थाश्चेति चतुर्विंशति जनजनकाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम मरुदेवी जया सुषेणा सिद्धार्था मंगला सुसीमा पृथ्वीमती लक्ष्मीमती रामा सुनंदा वैष्णवी विजया सुशर्मा लक्ष्मणा सुदत्ता ऐरावती कमलावती सुमित्रा प्रभावती पद्मावती सुभद्रा शिवादेवी ब्रह्मला प्रियकारिण्याभिधानाश्चेति चतुर्विंशति जनजनन्यवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम वृषभमुख महायक्ष त्रिमुख यक्षेश्वर तुम्बुरु कुसुमवर नंदी विजयाजित ब्रह्मेंद्र शांत कुमार षणमुख पाताल किन्नर किंपुरुष गरुड़ गंधर्व महेंद्र कुबेर वरुण विद्युत प्रभ सर्वान धरणेन्द्र मातंग नामाश्चेति चतुर्विंशति यक्षेन्द्राश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम चक्रेश्वरी रोहिणी प्रज्ञप्ति वज्रशंकला पुरुष दत्ता मनोवेगा काली ज्वाला मालिनी महाकाली मानवी गौरी गांधारी वेरोट्यमंतमती मानसी महामानसी जया विजया पराजिता बहुरूपिणी चामुंडी कुष्मांडी पद्मावती सिद्धायिनिति चतुर्विंशति यक्षी देवताश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम कुलगिरी शिखर शेखरी भूट महारदादि सरोवर मध्यस्थित सहस्त्रगमन वासिन्यो मानिन्य सकल सुर सुंदरी वृंद वंदित पादकमलाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम यक्ष वैश्वानर राक्षस नद्रत पन्नकासुर सुकुमार पितृ विश्वमाली चमर वैरोचन महाविद्यमार विश्वेश्वर पिंडाशिनश्चेति पंचदशति देवताश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम सौधर्मेशान सानत कुमार माहेंद्र ब्रह्म ब्रह्मोत्तर लांतव कापिष्ट शुक्र महाशुक्र शतार सहस्रारानत प्राणतारणाच्युतीन्द्रादि षोडश कल्पवासिकाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम हिट्टिम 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 मज्जिम हिट्टिम उप्रिम मज्जिम हिट्टिम मज्जिम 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 उप्रिम उप्रिम हिट्टिम उप्रिम मज्जिम उप्रिम उप्रिमश्चेति नवग्रैवेक विमानिकाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम अभ्यर्थी मालिनी वैरोचना सोम सोम रूपांताश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम अच्छा गच्छा वज्रा वैरोचना अच्छा मालिनी गच्छा मालिनी वज्रा मालिनी वैरोचना मालिनी आदित्य विमान नवानुदिश विमान वासिन अहमित्र देवाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम सारस्वतादित्य वनरुंगर्दोय तुषिताव्या बाधारिष्टाश्चेष्टौ देवगणाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम अग्न्याभ सूर्याभ चंद्राभ सत्याभ श्रेयस्कर क्षेमंकर वृषभेष्ट कामचर निर्माण रजो दिगंत राक्षितात्म रक्षित सर्वरक्षित मरुदेव वसुदेवी विश्वास्यति देवर्षियो वा प्रियन्तां प्रियन्ताम् ओम विजय वैजयंत जयंता पराजित सर्वासिद्धि नामदे पंचानुत्तरवासिनो मिन्द्र देवाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् ओम अतीतानागत वर्तमान विकल्पान एकानेक विविध गुण संपूर्णाष्ट गुण संयुक्त सकल सिद्ध समूहाश्चवः प्रियन्तां प्रियन्ताम् सर्वकालमपि संपत्तिरस्तु सिद्धिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु शांतिरस्तु कल्याण संपदस्तु मनः समाधिरस्तु श्रेय विवृत्तिरस्तु शाम्यन्तु घोराणि पापानि पुण्यं वर्धतां धर्मो वर्धतां आयुर्वर्धतां कुलगोत्रं चाभिवर्धतां स्वस्ति भद्रं चास्तु वः स्वस्ति भद्रं चास्तु नः तथा भूयो भूय श्रेय ओम ज्वीं क्षीं हं सः स्वस्त्यस्तु ते स्वस्त्यस्तु मे स्वाहा ओम नमो अर्हते भगवते श्रीमते पार्श्वतीर्थशङ्कराय श्रीमद्रत्नत्रयालङ्कृताय प्रभामण्डलमण्डिताय द्वादश गणपरवेष्टिताय शुक्लध्यान पवित्राय सर्वज्ञाय स्वयंभुवे सिद्धाय बुद्धाय परमात्मने परमसुखाय त्रैलोक्यमयिताय अनंत संसार चक्र परिमर्दनाय अनंत ज्ञानाय अनंत दर्शनाय अनंत वीर्याय अनंत सुखाय सिद्धाय बुद्धाय त्रैलोक्यशङ्कराय सत्यज्ञानाय सत्यब्रह्मणे धरणेन्द्रफणामण्डलमण्डिताय उपसर्ग विनाशनाय घातीकर्म क्षयङ्कराय अजरामराय अपवायमस्माकं छिन्द छिन्दी भिन्द भिन्दी रत्यों छिन्द छिन्दी भिन्द भिन्दी हन्तु कामं छिन्द छिन्दी भिन्द भिन्दी रतिकामं छिन्द छिन्दी भिन्द भिन्दी बलिकामं छिन्द छिन्दी भिन्द भिन्दी क्रोधं छिन्द छिन्दी भिन्द भिन्दी
పాపం చింది చింది బింది బింది వేరం చింది చింది బింది బింది వాయుధారణం చింది చింది బింది బింది అగ్నిమశనం చింది చింది బింది బింది సర్వశత్రుభయం చింది చింది బింది బింది సర్వోపసర్గం చింది చింది బింది బింది సర్వవిఘ్నం చింది చింది బింది బింది సర్వభయం చింది చింది బింది బింది సర్వరాజభయం చింది చింది బింది బింది సర్వచౌర్యభయం చింది చింది బింది బింది సర్వదుష్టభయం చింది చింది బింది బింది సర్వదోషభయం చింది చింది బింది బింది సర్వరోగం చింది చింది బింది బింది సర్వవ్యాధిం చింది చింది బింది బింది సర్వడామరం చింది చింది బింది బింది సర్వపరమంత్రం చింది చింది బింది బింది సర్వాత్మఘాతం చింది చింది బింది బింది సర్వపరఘాతం చింది చింది బింది బింది సర్వశూలరోగం చింది చింది బింది బింది సర్వాక్షిరోగం చింది చింది బింది బింది సర్వశిరోరోగం చింది చింది బింది బింది సర్వమహిషమారీం చింది చింది బింది బింది సర్వనరమారీం చింది చింది బింది బింది సర్వశ్వమారీం చింది చింది బింది బింది సర్వగోమారీం చింది చింది బింది బింది సర్వాజమారీం చింది చింది బింది బింది సర్వధాన్యమారీం చింది చింది బింది బింది సర్వవృక్షమారీం చింది చింది బింది బింది సర్వగుల్మమారీం చింది చింది బింది బింది సర్వసస్యమారీం చింది చింది బింది బింది సర్వలతామారీం చింది చింది బింది బింది సర్వపత్రమారీం చింది చింది బింది బింది సర్వపుష్పమారీం చింది చింది బింది బింది సర్వఫలమారీం చింది చింది బింది బింది సర్వరాష్ట్రమారీం చింది చింది బింది బింది సర్వదేశమారీం చింది చింది బింది బింది సర్వక్రూర రోగవేతాల శాకిని డాకిని భయం చింది చింది బింది బింది సర్వవేదనీయం చింది చింది బింది బింది సర్వమోహనీయం చింది చింది బింది బింది సర్వకర్మాష్టకం చింది చింది బింది బింది సర్వాపసమారీం చింది చింది బింది బింది దుర్భగత్వం చింది చింది బింది ఓం సుదర్శన మహారాజ్ చక్ర విక్రమ తేజో బలి శౌర్య వీర శాంతిం కురు కురు సర్వజనానందనం కురు కురు సర్వగోకులానందనం కురు కురు సర్వగ్రామ నగర ఖేట కరవట మఠమ పత్తన ద్రోణుముఖ సంహానందనం కురు కురు సర్వానందనం కురు కురు సర్వలోకానందనం కురు కురు సర్వదేశానందనం కురు కురు సర్వయజమానందనం కురు కురు సర్వ దుఃఖం హన హన దహ దహ పచ్చ పచ్చ కుట్ట కుట్ట శీఘ్రం శీఘ్రం వశమానయ హుం ఫట్ స్వాహా ఓం పుణ్యాహం పుణ్యాహం ప్రియంతాం ప్రియంతాం భగవంతో అర్హంత సర్వజ్ఞ సర్వదర్శిన సకల వీర్యాః సకల సూకా స్త్రీలోకేశ స్త్రీలోకేశ్వర పూజిత శ్రీలోకనాథ శ్రీలోకమహిత శ్రీలోక ప్రద్యోతనకరాః జాతి జరామరణ రోగ విముక్తః సర్వవిదశ్చ ఓం శ్రీం హ్రీం రతి కీర్తి బుద్ధి లక్ష్మిశ్చ ప్రియంతాం ప్రియంతాం ఓం వృషభాది వర్ధమానాః శాంతికరాః सकल कर्म रिपु विजय कांतार दुर्गे विश्रक्षन्तु मे जनेन्द्राः आदित्य सोमांगार गुरु बृहस्पति शुक्र शनिश्चर राहु केतु नाम नवग्रहाश्च प्रियंतां प्रियंतां तिथिकर नक्षत्र वार मुहूर्त लग्न देवाश्च यान्यत्र ग्राम नगरादि देवताश्च सर्वगुरु भक्त अक्षिण कोष्ठकोष्ठागारा भवे युर्दान तपो वीर्य धर्मानुष्ठानादि नित्यमेवास्तु मात्र पित्र भ्रातृ पुत्र पौत्र कलत्र गुरु सुरस्वजन संबंधी बंधु वर्ग सहितस्य यजमानस्य मुनियारिका श्रावक श्राविका चतुर्विध सकल संघस्य अस्माकं सर्वेषाम् उपस्थित जन समुदायस्य धन धान्यैश्वर्य द्युति बल यश कीर्ति बुद्धिर्वर्धनं भवतु सामोद प्रमोदो भवतु शान्तिर्भवतु तुष्टिर्भवतु पुष्टिर्भवतु सिद्धिर्भवतु वृद्धिर्भवतु अविघ्नमस्तु आरोग्यमस्तु आयुष्यमस्तु शुभं कर्मास्तु कर्मसिद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु इष्ट संपदस्तु अरिष्ट निरसनमस्तु धन धान्य समृद्धिरस्तु काम मांगल सवासन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु पुण्यं वर्धतां श्री च वर्धतां धर्मो वर्धतां आयुर्वर्धतां कुलगोत्रं चाभिवर्धतां स्वस्ति भद्रं चास्तु स्वस्ति भद्रं चास्तु न ज्वीं क्षीं हंसः स्वस्त्यस्तु ते स्वस्त्यस्तु मे स्वाहा यत्सुखं त्रिषु लोकेषु व्याधिषु संवर्जितम् अभयं क्षीममारोग्यं स्वस्तेषु विधीयते श्री शान्तिरस्तु शिवमस्तु जयस्तु नित्यमारोग्यमस्तु तव दृष्टिः पुष्टिरस्तु कल्याणमस्तु सुखमस्तु अभिवृद्धिरस्तु दीर्घायुरस्तु कुलगोत्र धनं धान्यं सदास्तु इत्यनेन मन्त्रेण नवग्रह शान्त्यार्थं गन्धोदकधारावर्षणं पद्मप्रभ चन्द्रप्रभ वासुभुज विमल अनंत धर्म शांति कुंतु अरणमि वर्धमान वृषभ अजित संभव अभिनंदन सुमति सुपार्श्व शीतल श्रेयांस पुष्पदंत मुनिसूरत मल्ली नेमि पार्श्वनाथ इत्येभ्यो नमः इत्यनेन मन्त्रेण नवग्रह शान्त्यार्थं गन्धोदक धारावर्षणं पूर्वोक्त मंत्राणां पूजन भक्ति प्रसादात् ऋषियारिका श्रावक श्राविकानां सर्व क्रोध मान माया लोभ हास्य रत्य रतिशोक भय जुगुप्सा स्त्री पुरुष नपुंसक वेद विनाशनं भवतु मिथ्यात्व राग द्वेष मोह मत्सर असूयेर्षा विभाव विकार विषाद प्रमाद कषाय विकथा विनाशनं भवतु सर्व पंचेन्द्रिय विषयेच्छा स्नेहाशा रुद्रागुलता व्याधि दीनता पापदोष विरोध विनाशनं भवतु सर्व ममकार विकल्प निद्रा तृष्णादीताप दुःख वेर अहंकार संकल्प विनाशो भवतु सर्व आहार भय मैथुन परिग्रह संज्ञा विनाशो भवतु सर्व संख्यात कर्म विनाशनं भवतु असंख्यात कर्म विनाशनं भवतु सर्वमोनीय ज्ञानावरणीय दर्शनावरणीय अंतराय वेदनीनां गोत्रायो कर्म विनाशनं भवतु कल्याणमस्तु कमलाभिमुखी सदास्तु दीर्घायुरस्तु कुलगोत्र समृद्धिरस्तु आरोग्यमस्तु पुण्यदार्थ फलाप्तिरस्तु भद्रं तवास्तु जनिपुंगव भक्तिरस्तु श्रीमज्जैन जनार्जित प्रकटित स्याद्वाद रत्नाकर सद्धर्मामृत चंद्र सुश्रुत करो लावण्य रत्नाकर मोक्षद्वार कपाट पाटन पटु प्रज्ञान रत्नाकर भौमो भूरि गुणाकरो विजेते योगींद्र रत्नाकर मुक्ति श्री वनिता करोदिकम इदं पुण्यां करोत्पादकम नागेन्द्र त्रिदशेन्द्र चक्रपति वीराज्याभिषेकोदकम स्यात् सज्ञान चरित्र दर्शनता समृद्धि संपादकम कीर्ति श्री जय साधकम तव जन स्नान सुगंधोदकम नेत्रद्वन्द्रुजा विनाशनकरं गात्रं पवित्रीकरं वातोत्पित्त कपादिदोष रहितं गात्रं च सूत्रं भवेत् कामालाक्षय कुष्ठरोग विषम ग्राहं क्षयं कारितत् श्रीमत्पार्श्व जनेन्द्रपाद युगल स्नानस्य गन्धोदकं सम्पूजकानां प्रतिपालकानां यतीन्द्र सामान्य तपोधनानां देशस्य राष्ट्रस्य पुरस्य राज्ञः करो